प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया कहे लगे, महाराज, वो शिकारी के वरदान दे दे, हे नी, पुत्र रूप में प्राप्त हों कहिके। अउ 10 साल होगे गांजा बांजा ल पी के भुला गे, कथे हमर मन, हम दे हन ते समय में देबो, हे नी, तभी त रावण मांगे ला हे वो, कृपा कर देते। वो शिकारी रहे ब्याध अउ ब्याधनी, अउ शिकारी का मतलब हे, वो शिवरात्रि जाने, नवरात्रि जाने, वो शिकार करे ल गे रहे गा, अउ एक ठन बेल के रूप में चघ गे वो। अब बेल के रूप में चघिस त शिकार नी मिलिस, अनजान में बेल डाला ल टोर टोर के गिराथे ना, हाँ, तो वहाँ शिवलिंग रहा, उही शिवलिंग में प्रकट होगे भोलेनाथ ददा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, प्रकट होगे भोलेनाथ महाराज। गला म सांप हे, डमरू त्रिशूल, गला म बड़े जान सांप। एती देखना हो, सांप निकले हे। अंतेल देखथस, बड़े जान सांप। कइसे? अउ शिव जी खड़े होइस नहीं तो शिकारी गिर गे गा बेल रूख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बेल के पान चढ़ाथन ते में अतका महत्व काबर हे ददा? अउ शिव जी बेल पान में जल्दी प्रसन्न काबर हो जाथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तब बेल पान बने हे ते कहाँ से बने हे? बेल पान ह, हे नी? ये बेल पत्र के महत्व काबर ज्यादा हे शिव जी पूजा में? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन लक्ष्मी मैया चरण दबात रहे विष्णु जी के। अब विष्णु जी पूछे लग गे लक्ष्मी माता, लक्ष्मी कथे, महाराज, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय तोला कोन हे वो? विष्णु जी कथे, मोर भगत मन, जे मोर नाम लेथे, मोर नाम वो मन लेथे, उनकर नाम मैं लेथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर पूजा वो मन करथे, अउ वो संत मन के पूजा मैं करथंव। ओकर ले अउ प्रिय, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय कोन तोला हे किहिस ना? तब विष्णु जी कथे, मोला दुनिया में सबले ज्यादा प्रिय ना लक्ष्मी, शंकर जी हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं शिव जी ज्यादा प्रेम करथंव, वो मोर पूजा करथे, अउ मैं ओकर पूजा करथंव, एक दूसरे के संपूरक देवता। अउ शिव जी ज्यादा प्रिय मोला कोनो होइच नहीं सके। अई, त ओकर पूजा में अतका महत्व हे महाराज? कथे, हव, अतका महत्व हे। त का अभिषेक करांव? कथे, कमल के फूल चढ़ाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी बेल वेल पान नी रिहिस हे, हे नी? कमल फूल त के ठन चढ़ांव? 108 ठन, हाँ, कमल के फूल चढ़ा, अउ कमल फूल चढ़ाबे 108 ठन ना, पूजा में प्रसन्न हो जाही, मन इच्छा बर दे दिही शिव जी। अइसे किहिस तब रोज लक्ष्मी माता जाके 108 ठन नील कमल अभिषेक करे शिवलिंग में। तग आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की आरती करो शंकर की। अइसे कहाथे, अउ 108 फूल चढ़ाय रोज गा। एक दिन शिव जी ओकर परीक्षा ले दिस। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 108 ठन नील कमल मढ़ा हे अउ शिव जी के पूजा करत हे। ओम नमः शिवाय। हाँ, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। अइसे कहिके आँखी मूंदे हे, दू ठन फूल ल शंकर जी लुका दिस गा ओला, रहा तो कइसे करथे कहे। रोज ओकर नियम 108 ठन फूल चढ़ाय शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चढ़ाथे गा, मंत्र भी मंत्रित करे अउ चढ़ाय, त 108 ठन नी रहय, दू ठन फूल गायब हे। हे भगवान, ये मैं तो रोज 108 ठन अभिषेक करथंव, मैं संकल्प ले हंव, अउ दू ठन फूल कहाँ चल दिस? अगर पूजा ल उठाथंव त विघ्न होही, नी चढ़ाहूं त मोर घाटा होही, कइसे करंव? अइसे कहि सोचत हे, ओला उठात बने, न कहीं करत बने गा, वो अभिषेक करना हे ओला। फूल के अभिषेक कर डारे, 106 ठन फूल चढ़ गे, दू ठन बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त विष्णु जी हमेशा कहय कोन ला? लक्ष्मी माता ल। का कहय? लक्ष्मी, ते समुद्र से तोर उद्गार होय, समुद्र के बेटी अस ते, त तोर शरीर ह सरोवर बरोबर हे। कइसे? अउ तोर स्तन हे ना, वो स्तन ह फूल के बरोबर हे, कमल फूल के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही बात ला सुरता करी, प्रभु मोला कथे मोर शरीर सरोवर के बरोबर हे, अउ सरोवर में दो कमल हे, तोर स्तन हे ना, वक्ष स्थल, ये फूल के बरोबर हे। अइसे कहि विष्णु जी कहे, तब एक काम करथंव, दू ठन फूल खंगे, त इही ला फूल के बरोबर हे कहि, इही ला अभिषेक कर देथंव कहिके, उठाइस कटारी अउ काट दिस गा अपन स्तन ला। कोन ह? लक्ष्मी माता। अउ स्तन ल काट के शिव जी म अभिषेक कर दिस। वो स्तन मन कहे लगे, माँ, हमर सौभाग्य हे, अतका दिन ले तोर शरीर से जुड़े रहेन, आज शिव जी के मस्तक में चढ़ात हन। तब लक्ष्मी माता कथे, देखो, मैं शिव जी के चरण के अभिषेक करत हंव, अउ तुमन ह ना शिव जी के मस्तक के अभिषेक करहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन ल काट के अभिषेक करिस हे, शिव जी प्रकट हो गे ददा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कथे, वाह देवी, ते हा अपन प्राण ल सौंप के, हे नी, तोर ऊपर परोपकार भावना हे। हाँ, ते अपन शरीर ल समर्पण कर देस मोर ऊपर, अउ ते अपन स्तन ल काट के अभिषेक कर दे। कथे, प्रभु, मैं 108 ठन नील कमल चढ़ाए के संकल्प लेंव, अउ दो नील कमल हा गायब हो गे हे, त विष्णु जी कहे, शरीर मोर सरोवर के बरोबर हे, अउ वक्ष स्थल हे ना, ये कमल फूल के बरोबर हे। एकरे सेती मैं कमल फूल मान के एला अभिषेक करत हंव। एला स्वीकार करो किहिस नी। शिव जी कथे, देवी, मैं तोर परीक्षा लेत रहेंव, अउ तोर मन में समर्पण के भाव हे, तब जा मोर आशीर्वाद, ये वक्ष स्थल मोर ऊपर चढ़े हे ना, ये बेल के पत्र होही। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल के वृक्ष बनही, अउ जोन कोई भी ये बेल के अभिषेक कर दिही ना, हाँ, त मैं ओकर से प्रसन्न होहूँ। अउ एमे कुमकुम चढ़ा के अभिषेक कर दिही नी, त ते प्रसन्न हो जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर घर में लक्ष्मी के निवास हो जाथे। ये वो बेल पत्र का ए? माता लक्ष्मी के अंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एमे कुमकुम लगा के अउ अभिषेक करबे शिव जी में ना, त शिव जी प्रसन्न तो होबे करही, लक्ष्मी नारायण घलोक प्रसन्न हो जाथे। देखव, ये तो बेल पत्र हा माता लक्ष्मी के अंग, एकरे सेती बेल पत्र में गुरुवार के दिन दीपक जला दो, लक्ष्मी नारायण के निवास रथे। कइसे? प्रणाम करो लक्ष्मी। हाँ, बेल पत्र जेकर घर में बेल के वृक्ष हे, त समझ जाओ वहाँ लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात नहीं। हाँ, एकर सेती शिव जी बेल पत्र में जल्दी प्रसन्न होथे। ए लक्ष्मी के अंग हे वो जी। हाँ, अभिषेक करिस, अब बेल पान अनजान में गिर गे नी, त शिकारी कर प्रकट हो गे भोलेनाथ। कथे, बेटा मांग वरदान। शिकारी कथे, मैं कहीं पूजा पाठ कहींच नहीं करे हों गा, मैं तो मर्डर करे बर आ रहे हों। कोनो जीव आतिस तेला मर्डर करतेंव, शिकार करतेंव, लेगतेंव। अब मैं पूजा करे हों, ना अगरबत्ती जलाए हों, ना नरिहर सुपारी चढ़ाए हों, ना जल चढ़ाए हों। कथे, नी लागे बेटा, ते बेल पान चढ़ा दे ना, मैं उही में प्रसन्न हों। त मैं जान सुन के नहीं, अब कहीं होय अनजान में चढ़ाए हस, अइसे भोलेनाथ, अनजान में घलो पूजा करबे नी, ते में प्रसन्न हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा देवों से निराला है। ये सब बात हे सुंदर। शिव जी महाराज कहे लगे, मांग वरदान। शिकारी कथे, प्रभु, तोर कृपा से जियत खात हन, एके झन तो बाल बच्चा दे देते, एको झन पुत्र दे देते। शिव जी कथे, जा बेटा, मोर आशीर्वाद हे, मिही तोल पुत्र रूप में प्राप्त होहूँ, जा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान हो गे। कोन हा? शंकर जी। शिकारी एक मन के आगर घर आ गे, वरदान तो मिले हे, लेकिन 10 साल बीत गे ददा, पुत्र नी आहे। शिकारी कथे, शिव जी कहे हे ते आबे करही, कृपा करही भोलेनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात ल पार्वती कहाथे, त 10 साल हो गे, गांजा मांजा पी के भुला गे। यहाँ शिव जी कोनो गंजेड़ी नहीं हे ददा, हमन ओला गलत धारणा मानत हन। शिव जी कथे, देखव, जो अवगुण चीज हे ना, ओला मोला दे दव, अउ मोर कर ले सद्गुण ल लेके जाव। जे दुनिया नाश करत हे ना, वो चीज ल लानव मोर करा, तुमन नी संभाले सकव ओला। जरा सकल सुरवृत विषम गरल जहि पान किया। हलाहल जहर ल पी पचो दिस, दुनिया ल बचा दिस, एला समझव। कइसे? त वाह नहीं, शंकर जी भांग खाथे, अउ मन खाथे, मरबे अजरहा। हे न, वो हलाहल जहर ल पियइया हे। दुनिया में जतका विकार हे, तेला मोला दे देव, अउ मोर कर ले अच्छा चीज ल लेके जाव। ये शिव जी के संदेश हे। लेकिन अच्छा चीज ल शिव कर ले नी लेगत हन, उसने उसने चीज ल जमात हन हम। एकरे सेती त मरत हे आदमी। उज्जैन जाबे महाकाल में, त उहाँ शराब चढ़त हे। महाकाल शराब काबर चढ़े जात हे? देख महाराज, ये दुनिया ल नाश करत हे। मोरो आदत बिगड़ गे रिहिस, पियत रहेंव, आज ले ते पी ददा, ये छूट जाय मोर से। त उहाँ छोड़े बर थोरे जाथे, उहाँ अउ सीखे बर जाथे अजरहा मन। उहाँ उज्जैन में जाथे, वाह, महाकाल पीथे त हमन प्रसाद नी खाबो, ते मरिच जाबे अजरहा, ओकर प्रसाद अलग प्रसाद। सब देवता के पूजा अलग हे अउ शिव जी के पूजा अलग हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता म भोग लगाबो तेला हमन पा सकथन, लेकिन शिव जी ल भोग लगाबो ना, त ओकर बर अलग से भोग लगा, ओकर भोग लगाए वाला ल हमन नी खा सकन। सांप डेढ़ू बिछी मिछी वाला हे, अउ सांपे चांट दिही त ते सकबे ओला? ओकर ओंठ में नानमुन जहर हे, हलाहल जहर। एक कनी अइसे चांट दिही त अलवा जलवा नी बांचा। बात समझ आत हे ना? तो शिव जी पूजा अउ दूसरा देवता पूजा में अंतर हे। कभी भी पूजा करो शिव जी के ना, त भोग लगात हो त ओकर भोग ला अलग निकाल, ओकरे च हे वो, ओकर प्राइवेट हे। तोला ओला खाए के अधिकार नहीं, एती हावे अलग, तेला बांट अउ खा। कइसे? अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। त गा, हमर कर व्हाट्सएप कर रिहिस ओ। अरे देखो न भइया, तुमन कथा बोलइया यार, ए मन तो इतना दिया बारत हे, मैं पानी कांजी वाला हूँ। मस्त जोक मारा रे। मैं पानी चढ़ाती दादा, इहाँ दिया बारत हे, इतना दिया बरथे सम्मार के, अउ सम्मार के हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हरे, पेंडरावन में। त कइसे? शंकर जी के मंदिर में चलो, उहाँ बफर सिस्टम हे कहे। ते दिया बार के लहुटे तो झपटिस गौ कुकुर। कम से कम पशु त बहलोक माथा टेकथे। कइसे? अब माता मन उपास हे पशुपतिनाथ के। के सम्मार होगे दीदी? कथे पांच सम्मार होवइया हे बहिनी। अब पशुपतिनाथ के काबर उपास हो? शंकर जी तो हे का? कइसे? त शंकर जी के उपासन कइके नी कथिन गा, त पशुपतिनाथ कथे। त पशुपतिनाथ के उपासना का फायदा हे? घर वाला ह पशु असन हे, ते ह सुधर जाय। है नी, रात दिन पीथे अजरहा हे यार, हमर बातेच नी माने बहिनी, त पशु असन हवे नी, ते ह सुधर जाय कहिके पशुपतिनाथ के पूजा करत हे। पांच सम्मार कथा, है, तोर जीवन भर हा उपास रबे तभो नी सुधरे, काबर ओ तो आदत बिगड़ गे ओकर। जे समझ गे ते समझ गे, ये जोड़ी जांवर बने हे नहीं, तहुल भगवान बिरले ल बने जोड़ी जांवर मिले हे गा। कइसे? काकरो घर, हाँ, पति मन बने हे उपास धास वाला, त पत्नी मन खबड़ी हे। अब तुमन ला नी कहांव, हमर गांव मन ला कहत दई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखा। अब ये मन सीट ले हो जात हे, हमरे दहल लहुटत हे दई कही। काकरो घर पति मन बने उपास धास हे नी, त माता मन खबड़ी हे। आज उपास रबो, कथे ते मरत रह, हमन धान पान भरबो, मंडी जाबो ते। कइसे? काकरो घर माता मन बने उपास हे। हाँ, आज करवा चौथ हो, जल्दी आबे कही त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही। हव, एक झन करवा चौथ रिहिस कथे गा, नावा नावा उपास रिहिस, नावा नावा, नावा नेवा नी ना रहा। अउ करवा चौथ रहूं कही तहन छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। खुश होगे, नावा नावा बइला के टींगे टींग वाला बात तो हे, अउ का हे? अउ उही जुन्ना दिन कुकुर नी पूछे ता। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम तोर एके जनम में कीरा परत हे। वो 2 साल, 3 साल बने रथे, तहन ओ पार शुरू होगे। हाँ, ते घर वाला के मुंह सुन ले का, वो हमर घर, वो ठीक नहीं यार, गोठ बात ला नी जाने कहा। अब ये एती ये कहाथे, अरे बने बने रथो बहिनी, काला खसर्रा गतर के 3 दिन ले नी नहाए हे बहिनी, काला बताबे। या अब एती सात जनम के कसम खात हस, अउ 2 साल में ती होगे ओकर। त कइसे बनी? कइसे? नावा नेवा नी रहाय, अउ करवा चौथ के उपास रिहिस गा। अउ करवा चौथ नावा नेवा नी, त वह स्कूटी दे दिस ओकर घर वाला गिफ्ट में। ये तो वो स्कूटी कथे, खुश होगे, काबर? मोर सेती करवा चौथ रहे तेकरे बर। हाँ, नावा बइला टींगे टींग वाला बात हे नी। खुश होगे, दूसरा साल फेर उपास रिहिस। हाँ, ओकर घर वाला कथे, "ए साल बैलेंस बिगड़ गे हे वो, हे नी? अब पर साल स्कूटी देंव तोला, अउ दूहूं भाई, लेकिन का मांगबे तेल मांग ले रमे, बैलेंस बनही तहन दे दूहूं," किहिस गा। ओकर घर वाली कथे, "मोला स्कूटी नहीं चाहिए, ना गहना गुठा नहीं चाहिए।" कइसे? का कथे ओला? स्कूटी नहीं चाहिए, ना गहना गुठा नहीं चाहिए, ना कपड़ा लत्ता नहीं चाहिए, त का दूहूं वो? पर साल तो स्कूटी दे रहे हों, मैं दूहूं कहात भाई मांग ना, मोला कहींच मत दे, तोर मोबाइल के पासवर्ड ला बता किहिस। तोर मोबाइल के पासवर्ड ला बता, त पूछत तेकर कारण हे, वो घर वाला अंते तंते दिमाग रहिस होही अजरहा के। तोर मोबाइल के पासवर्ड ला बता किहिस। अब वो फंसे त रहे बेचारा, ले भाई ये दे दे, हरे खोल के देखिस, खोल के देखिस ते सबो चरित्र सामने आगे। हाँ, दुल्ही दुल्हा के तलाक होगे। कइसे? त पति अउ पत्नी में पर्दा मत रखा। ओकरे बर ते आहे, जीवन ला सौंपे हा, हैं? सब ला छोड़ के वो आहे, सब ला छोड़ के ते ओकर सन विवाह होय हा, अउ जीवन साथी बने हस। कइसे? तब मोबाइल में पासवर्ड रखे से का मतलब हे कथों मैं? तोर पत्नी नी जानत हे, ओकर पासवर्ड ला ते नी जानत हा। कइसे? तउ कोन जानही कथों? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथा। त पति अउ पत्नी में ये चीज मत राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई पर्दा हो गे त समझ जाओ कि गृहस्थी जीवन बिगड़ गे। हर चीज पर्दाफाश होना चाहिए। त गा पर्दा हे पर्दा, पर्दा हे, पर्दा नहीं रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर्दा सब बिगाड़त हे दादा, त भगवान के सामने में घलोक पर्दा मत हो, न पति के सामने में पर्दा मत हो, तब गृहस्थी जीवन में आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिकारी ला आशीर्वाद दे दे, तेला पार्वती कहत हे, प्रभु, 10 साल बीत गे अउ रावण अभी मांगत हे, जाव, कहि देंव, दे देंव, जाबे त जा, कहि दे। रावण ल कहे लगे, रे रावण, कथे, काय माँ? जा, ई दिन के आत ले, हाँ, ई दिन के आत ले सुंदर पुत्री मिलही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बन के हूँ, जा, मोर आशीर्वाद। उसने किहिस त तो रावण खुश हो गे, अला ला ला कहिके रेंगे लग गे गा। पार्वती कथे, अई, ये तो जान डारिस दई मोला जनम धरही कहिके। अउ रावण अतका ज्ञानी हे, वो जनम धरही अउ पूजा करे के मारे ठिकाना जमा दिही। त कइसे करंव? बेटी आही कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लिही कहिके झन जाने किहिस। शिव जी कथे, ओमे कोन से बड़े बात? याददाश्त बोला, एक मंतर पढ़ देथंव किहिस। शिव जी अइसे हाथ ल करिस गा, एक दो त्री, 50 दो मिरी कहे। कइसे? देवता मन से करथे, तिहां ल फोकस निकल। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे। कैसा लगा मेरा मजाक? अइसे करथे त देवता मन के नी निकलथे वो। रावण भुला गे, पार्वती जनम लिही कहि, बेटी आही कहि जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे लंकापुरी, मंदोदरी स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। काम हो गे वो? कथे, कइसे नहीं होही वो? कइसे? बेटी आही ई दिन के आत ले बेटी। मंदोदरी कथे, अउ बेटा आ जाही, कइसे करबे? तोला तलाक दे दूहूं किहिस वो। अब कइसे गोठियाथस मात, मैं बने कथंव। अरे वरदान मिले हे ते सफल होही का? ए रावण अउ मंदोदरी समय लंका म बितात हे, अउ पार्वती अउ शंकर जी कैलाश में समय बितात हे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। सुंदर शिव जी, साल भर समय बीते लगे त पार्वती कहे लगे, भोलेनाथ, हाँ, मैं जांव वो लंकापुरी, का नाम? बने बता ना। एती आ, एती आ। हाँ, भूमेश जायसवाल के ओर से द्रव्य दान अर्पण। कइसे करबे, डर्राथे गा, इसने देखे नहीं। वो कर लेथे, वो कर ले, बक तब भागे ल धरथे बेचारा। हाँ, भूमेश जायसवाल परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर शिव जी ल कहे लगे, पार्वती महाराज, मैं जांव लंकापुरी। शिव जी कहे लगे, तिही बड़े बनबे, टिंग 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 करथस। कइसे? अरे त ते जान दई शिकारी, हमर मन, अरे त ये समय नहीं हे महाराज, मैं समय देहूं। ई दिन के आत ले कृपा कर देते। कथे, ले ठीक हे भई, जाहूं। त शिव जी ल कहे लगे, पार्वती दे, ए दारी मोर मनसा हे, ए दारी मोला पति रूप में प्राप्त होबे ना, त राजकुमार के रूप में प्राप्त होबे। दूती जनम होगे, काली खसर्रा किहिस वो। सती जनम में देखिन ते हमर ददा घुसिया गे। कइसे? पार्वती जनम में शादी हो गे बराती, कइसे? घरो घर कपाट लग गे। इसने कोनो दूल्हा रही दई? तब ए दारी मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे। शिव जी कथे, देखो, मैं गरीब घर जात हंव, अउ गरीब घर जाहूं त कइसे राजकुमार? एको ठन ला पूरा कर दे। शिव जी कथे, ले आशीर्वाद हे, जा। ए दारी तोला राजकुमार के रूप में प्राप्त होहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिकारी के घर में प्रवेश करे लगे शिव जी महाराज, शिकन्नी सुते हे, 9 महीना के गर्भ गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठ के देखथे त गर्भवती 9 महीना के। शिकारी कथे, बा, शिव जी वरदान देते, सफल हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 9 महीना गर्भ समय बीते लग गे, भगवान के कृपा हो गे, सुंदर प्रसव आ गे। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार। गोरा नारा लइका जनम ले लिस। काकर घर? शिकारी घर में, गरीब के घर में जनम ले भगवान। आँखी मुंदो मैं लइका बनात, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाए। ए दे, मान लो ए लइका ए, ए दे, ए दे, ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका। ए दे, ए लइका के गोड़ ए, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका। अउ सबो घर तो लोग लइका हे, त लइका पैदा होथे, दांत रथे कि नइ रहय गा? नइ रहय ना। अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नइ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जोरदार गोरा नारा लइका। लइका ल देखिस हे, तब तो शिकारी अउ शिकारनिन खुश हो गे गा। हे भगवान, आज मोर घर में सुंदर पुत्र पदार्पण होय। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।